राम राम भाई सारयां नै। आज फेर हमने खेतां तै शुरुआत कर दी है और सब तै पहले गए हम नदी पे और नदी है खाली पड़ी थी। और यो है भांग का पेड़ा, ये ज्वार चल दिए उलाद। आगे बे नदी पे बोलू। ना के जाग रही थी दादी और और इस नदी में को लिकड़ गए, जब तो यो बण्या भी कोन था यो। हाँ, नू ली का मी सलवार काढ काढ नदी में को लिकड़ लिकड़ के। एक हम और नू जाके जद नू काढ को न्यार पड़े, आड़ै कतई देवो, कोटड़ा नहीं है, उस कोटड़े तै पाछे तै भी न्यार ल्या रही मैं। न्यार है कि यो ईख है? न्यार, न्यार, न्यार। इतनी दूर तो न्यार ल्या करते। न्यार ल्या करदी, देख ले। अरे ये ये जानते ही नहीं थे। ये तो गुद्दी में भी कौन सा ही लगता। ये कोटड़ा दिखदा भी होगा और छोटा। बणगी। स्टार्ट कोनी होंदा, इसका कैमरा हो रहा है बेटे, ये तो नया फोन लिया। संगरेगा। ले, लट्टू चार्ज ले, पहले छोड़ दे इन्हें। अलावा नहीं, ये दे सारी। प्लेटें ठा के गेर देना है, ठंड कर रहा। देख ले, बस है, ये तो ज्यादा है, आराम से कर ले। नून वो है, बस में कर ले, हाँ। बड़ा ऊंचा ठा लिया हाथ में। ठीक हो गया, बना लिया, सीधा हो गया। कच्ची भी बना दूंगी। और वे खेत में तो आ लिए थे, आए पीछे लाग गए फेर खाणा बनाण नै, क्योंकि 8 बज गए थे और 8 बजणे के बाद हनी रोटी का और सब्जी का बनाण का, मतलब जितना भी सारा काम हो नी घर का, तो देर तो होए होए जावै है। क्यों, एक रोटी बण जावै नी, रोटी सब्जी, तो उसके बाद है नी काम सारा फटाफट बण जा है। और जब तक ये रोटी और सब्जी नी बणेगी नी, तब तक कोई काम नी बणेगा। एक झाड़ू निकाल दो भाई, उस तक काम बणै है। मतलब घर में नी दो ऐसे काम हैं ये, जो ये काम बण जाएंगे नी, तो समझो सारे काम बण जे हैं। और वे है नी खेतां में बाहर तो लाग के गई थी हमने, फेर नू है आके ने फेर ये नू बोले के मम्मी मटर पनीर की सब्जी बना ले, क्योंकि पनीर तो पहले ल्या रखी थी और मटर फेर बाद में ल्याए हैं 9 बजे। तो वे है नी मतलब 12 बज गए थे हमने। और उसके बाद फेर वो करया है, बना के सब्जी रोटी तैयार करके ने और मखा ले भाई सारे जने खा लो। मतलब 10 बज के, 10, 10:30 बज गए थे जद रोटी खाई है। और उसके बाद सारा काम निमटा हमारा 12 बजे। और 12 बजे के बाद फेर हमने जो करे गेहूँ घाली है टंकी में, बेड है जो सा वो बेड सेट करया है। और आज इसकी है तबीयत खराब, तो इसका अंगूठा पहक रहा है, आंगली पहक रही हैं, तो कम हाथ लाग गए हैं, बुखार चढ़ण हो रहा है। कढ़ना तो कढ़वांदा इसने, कढ़वाया, सी, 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 सी। अरे काढू थी जदे। हे। फेर कढ़वाऊं थी ना, कढ़वाया तने। ये पंखा चला दे, गर्मी होगी आड़ै। रोटी पो के नर साग बनाए गए ने, अनु ना के रोटी खा ले। रोटी खा लो भाई, रोटी सब्जी बन के तैयार होगी है। और 10 बज रहे हैं, इब देखो माखियां का भी बगन हो गया है जमा कसूता। तो एक जोटा तो इब लागेगा सारा संगवाण में, एक जोटा और लागेगा। और वे रोटी सबने खा ली थी। खाणे के बाद एक जोटा मतलब आराम करके बैठ गए थे, आराम कर लिया था। और उसके बाद फिर के मंडे हैं, के मंडे हैं, मतलब जितनी गेहूँ थी नी, वे सारी टंकी में घाल दी है। और एक स्लेप है जो वो स्लेप आड़ा था बेड घालण की जगह पे, तो स्लेप ने भी थोड़ा हा काट पीट के ना करया है एक सार हा, तो वो स्लेप था नी उन्होंने वो काट दिया है। बाकी भी जितनी गेहूं थी नी, बाबू बेट्यां ने घाल दी और मन्ने भर दी बाल्टी फटाफट। और ये देखो, सारे कट्टे, मतलब जितने थे नी, वो सारे घाल दिए उसमें। और यो है नी, न्यू बोल्या के मेरी आसंग नी है। फेर मैं न्यू कहूँ थी, मखा और बुला ले भी किसे ने। फेर यो प्रिंस न्यू बोल्या के मम्मी कोई नी, थोड़ा हा आधा 15 मिनट का काम सै बोल्या, फेर तो न्यू है फटाफट सारा आपे हो जाएगा। तो मखा ले भाई घाल ल्यो भी, मैं घाल घाल पकड़ा दूंगी। और वे मेरी इतनी वा कोनी थी हिम्मत इतनी, मैं कट्टे ठा ठा के मैं पकड़ा दूँ। तो यो न्यू बोल्या, चल गूंठा में हो रहा है दर्द, हूँ माड़ा कट्टा का मुँह पकड़ के ने अर पकड़ा दूंगा प्रिंस ने। बाकी मैं इसने मना न्यू करूँ थी, मखा तेरी आसंग ना है तो और बुला ले किसे ने। अर गेहूं तो देख घालणी पड़ेंगी। मखा कई दिन हो गए हैं, बाहर जुकर बाहर कट्टे धरे थे, उनमें भी चूहे लाग रहे थे और काट काट के कट्ट्यां ने, मतलब के गेहूं बाहर काढ़ राखी थी, कट्टे काट के ने, अर गेहूं बाहर निकल रही थी। तो मखा ये तो देख घालणी पड़ेगी। और सारी रात कटर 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 राखे हैं चूहे भी, तो कट्टे भी काट दिए, गेहूं बाहर काढ़ दी। और बेबे गेहूं सारी घाल के भर के टंकी, फेर न्यू बोले भाई चा बना ल्यो, बच्चे न्यू कहा ठंडा ले आओ। और मैं न्यू कहूँ थी भाई गर्मी हो रही है, गर्मी में पसीने आ रहे हैं तारे, तो वे मखा अपना चा बना ल्यांगे, मखा चा पी लियो, फेर ले आइयो मखा ठंडा। तो वे गेहूं घाल दी है, और घाल के ना ये देखो ठाडी भर दी है। न्यू तो या अलमारी उड़ै कूण में लागेगी। तो यो देखो सारा अड़ंग बड़ंग नुए खेंडा बेंडा, एक बार तो साफ सफाई कर दी थी इसकी। बाकी चा पी के ने फेर इसने फर्श ने धोवांगे, क्योंकि रेत वगैरह बहुत ज़्यादा खिंड रहा है, जूते वगैरह और सब कुछ खराब होया पड़ा है। तो मैं बोली मखा ला भाई चा बना दूंगी। और ये देखो एक साथ बैठ के ना चारों जने दोपहर ने चा पीवां हां। तो बच्चा ने न्यू कही पापा फिश ल्यावांगे, फिश खावांगे हमें। जुकर ये चा गेल खाया करे फिश, वाह। मखा ले भाई खा ल्यो ताम, मैं चा बना के दे दूंगी। और भाई इतनी ज़्यादा गर्मी हो रही है, बहुत ज़्यादा। कुछ फेर काम करा नी जब ज़्यादा गर्मी लागे है, और कुछ फेर हो ही रहा है मौसम गर्मी का, तो यो सब कुछ चल रहा था। तो ये देखो कितने अच्छे लागे हैं भाई, चारों जने एक साथ बैठ के ना चाय पानी पी रहे हैं। और बेड का और सारा सामान था नी, वो अड़ै इस बैठक में ल्याके धर राख्या है सारा। और बेबे गेहूं सारा सौदा करे पीछे फेर प्रिंस न्यू बोल्या, मम्मी मेरे सर में मेहंदी ला दे। इसके हो रे बेबे सफ़ेद बाल, एक तो कहा करे है नजला कहा करे नी, वो हो रहा है इसके। एक गेहूं घालां थे जब जाके ना इसके छीं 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 ला रहा है यो, मतलब छींक पे छींक आ थी इसने। और एक फेर ये सफ़ेद बाल हो रहे हैं, तो यो न्यू बोल्या, मम्मी मेहंदी ला दे। मेहंदी लगाए पीछे पे न्यू है बाल सही हो जे हैं। और यो कपड़ा न्यू लगा था भाई, गुद्दी में जुकर या नी लागे, भूंडी लागेगी, काली काली न्यारी चमकेगी। तो मैं इसने न्यू कह री थी भाई, मखा हटा ले इसने, मखा कोनी लगाऊँ। तो न्यू बोल्या ना लगाओगे, लगाओगे। फेर मन्ने छो में आके इस तै कहा, मखा भाई तू इस कपड़े ने हटा ले, दाऊ लाग जाएगा। फेर भी न्यू कर करा के ने मान्या नी, फेर लगाए दी भाई मेहंदी लगा के ने। तो यो न्यू बोल्या, मम्मी मेहंदी लगा दे, इतने सूख जाएगा, मैं फेर नहा लूँगा। तो गर्मी में बुरा हाल हो रहा है सारे जना का, चारों के चारों का। तो मैंने इसका मेहंदी लगा दी थी और फेर यो नहाया था, वार ये नहाए थे जुकर पसीने वगैरह सब सूख गए नी इसके, जब जाके नहाया था यो। और बेबे मन्ने इनका मेहंदी लगा दी थी। उसके बाद चा चू पी के ना फेर मंडी हूँ कपड़े धोने, साथ में चालन लाग रही है मशीन। और यो देखो बेबे कमरा जमा एकदम सेट कर दिया और सारा सामान जमा सही जचा दिया है अपनी अपनी जगह पे। और पानी गेल जुकर फर्श ने सारा धो दिया, मतलब पानी इतना खंडाना नी चाहूँ थी। फेर न्यू है रेत वगैरह आ रहा था नी उड़ के ना जुकर स्लेब तोड़ा जब, तो सारे घर में धूल मिट्टी हो गई थी। इस वजह ते मैंने पानी तो सारा तो धो दिया नाली लगा के ना, और ठाडी टंकी भर दी थी। और बाहर हो रहा है अभी इतना बुरा हाल है, जुकर ये कट्टे भरे धरे हैं उसके अड़ंग बड़ंग के, जो स्लेब तोड़ा था उसके। और बेबे मशीन चालन लाग रही है, अभी दोपहर हो रही है। और ये देखो सारा सामान बाहर पड़ा है, तो थोड़ा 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 करके ना मैं इसने जचा दूँगी। तो बे वीडियो अच्छी लागे तो लाइक कर दियो और चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लियो, सहयोग दे दो भाई थोड़ा।